जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी अउ आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहना के 10 बड़े खबर म। महादेव ऐप केस म फेर आइस पूर्व सीएम के नाम, ईडी के चार्जशीट म आरोपी के दावा, भूपेश बघेल बर भेजे रहिस पैसा। स्वास्थ्य मंत्री आज पहुंचही सिम्स, निरीक्षण के संग करही समीक्षा। छत्तीसगढ़ के सबले बड़े अंबेडकर अस्पताल म डॉक्टर मन ह 4 वर्ष के मासूम के हृदय म पेसमेकर लगा के नवा जिंदगी दीस। छत्तीसगढ़ म न्यूनतम तापमान म बढ़ोतरी ले ठंड ले मिलही राहत, आज कई जिला म बारिश के हे आसार। राशन घोटाला मामला म टीएमसी नेता गिरफ्तार, रेड डाले गइस ईडी टीम ऊपर, काली पार्टी समर्थक मन करे रहिस हमला। आदित्य L1 spacecraft शाम 4 बजे लैग्रेंज पॉइंट म पहुंचही, 125 दिन म 15 लाख किलोमीटर के सफर तय करिस। कोटा जंक्शन के पास जोधपुर भोपाल पैसेंजर ट्रेन के दू डिब्बा पटरी ले उतरिस, बड़े हादसा टलिस। भारत ले चुनाव आयोग के तीन सदस्य पहुंचिस ढाका, 7 जनवरी के होए वाले चुनाव के करही निरीक्षण। महाराष्ट्र म शुक्रवार के कोरोना के 146 नवा केस, JN.1 variant के नइ मिलिस कोनो मरीज। गृह मंत्री अमित शाह पुंछ हमला के बाद पहली बार जाही 9 जनवरी के जम्मू कश्मीर। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलू। बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 म, आप मन के हक के बात।